बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावीन आमेन. आनंद बोरीचा स्वर्गाची राणी, आनंद बोरीचा स्वर्गाची राणी, सोर्बेस पोराक जोईसो, सोर्बेस पोराक जोईसो, सोर्बेस पोराक जोईसो, sorbes porak zoisu, sorbes porak zoisu, sorbes porak zoisu. Zata kusmian घेऊन तुका भाग मेळ्ळे, जाता kusmian घेऊन तुका भाग मेळ्ळे, sorbes porak zoisu, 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 sorbes porak zoisu. तोच उतर पाडून मरणांतलो उठलो, तोच उतर पाडून मरणांतलो उठलो, sorbes porak zoisu, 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 sorbes porak zoisu. आमची खातीर घे देवा लागी माग, आमची खातीर घे देवा लागी माग, sorbes porak zoisu, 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 sorbes porak zoisu. Sundos boriza aquari mari, sorbes porak zoi, Jesus ala murmurnatlo jigu, sorbes porak zoi. प्रार्थुया देवा तुझ्या पुता आमच्या सोम्या जेजू क्रिस्ताच्या पुनर्जीवनपणावरून मनशा कुळाक तुवें कुशळकाय दिली. तो राखवार मारी ताची माई उद्देशी सासनाच्या जिविताचो संतोष जोडून आमकां पावय म्हूण आमी तुजे लागीं मागता. त्याच क्रिस्ता आमच्या सोम्या वरवीं. देवाचो आदार आसूं सदांच आमचेताय. बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावीन आमेन.